अरुण कुमार गौतम अपने सबके प्रणाम करी थी और आज सुनावे जा रही है अपन लिखल एगो मगही में झूमर गीत। गीत के भाव है पति कमाए लगी पर कलकत्ता जाता थन, परदेश जाता थन और मेहरारू उनकर का फरमाइश करी थे। तो अपने सभी की झूमर गीत में सुनते कि का फरमा रहा है उनकर मेहरारू कलकत्ता से लावे लगी। अरे जय कलकत्ता पिया करे जब नौकरिया दे आई हो। अरे जय कलकत्ता पिया करे जब नौकरिया दे आई हो। ले आई हाय लहंगा गोटेदार हमरा ला, ले आई हाय लहंगा गोटेदार हमरा ला। जय कलकत्ता पिया करे जब नौकरिया ले आई हो। ले आई हाय लहंगा गोटेदार हमरा ला, ले आई हाय लहंगा गोटेदार हमरा ला। जय कलकत्ता वाता लागत न मनावा, तोहरे हरदम पिया रहत ध्यानावा। जय कलकत्ता वाता लागत न मनावा, तोरे पर हरदम पिया रहत ध्यानावा। देखम हम तोरे पिया, अरे देखम हम तोरे पिया रात भर सपनवा ले आई हाय लहंगा गोटेदार हमरा ला, ले आई हाय लहंगा गोटेदार हमरा ला। जय दिन से नेहा न लगाई हा, अपन धनिया के किया न भुलाई हा। जय दिन से नेहा न लगाई हा, अपन धनिया के किया न भुलाई हा। अरे बरदी हतीलावा में, बरदी हतीलावा में प्रीता के दिया वाले ले आई हाय लहंगा गोटेदार हमरा ला, ले आई हाय लहंगा गोटेदार हमरा ला। जय कलकत्ता पिया करे जब नौकरिया ले हाय लहंगा गोटेदार हमरा ला, ले आई हाय लहंगा गोटेदार हमरा ला। कले
कलकत्तावा से, अरे लइहा कलकत्तावा से संखा के चुड़िया ले आई एगो लहंगा गोटीदार हमरा ला, ले आई एगो लहंगा गोटीदार हमरा ला। जइहा कलकत्ता पिया करे जब नौकरिया ले आई